त संगवारी हो, और बारी म हरा हरा भरा साग सब्जी लगही, त दिखाहूँ आप मन ला। और ये देती हे हमर घर और नल हे, तो मैं गेट ला लगात हूँ यहाँ पास के। और चलो बाहर देखे ल जाथन। हवा चलत त बहुत बढ़िया लगत हे संगवारी हो। ये दे टिपिर टिपिर चपकत हे, टपकत गा चपकत हे का तो। अउ एती देखो, मैं चला के आप मन ला दिखात हव किस प्रकार से चलथे। अउ तो बहते रहिथे संगवारी हो नल्ली। अउ यहाँ पास पूरा फूल वूल लगे हवे। और संगवारी हो, यहाँ पास फूल के लगे सफेद वाला। अउ हर हमर बड़े दादा जो कि मोला पूछत हे, मेर का करत हे जैसे करके, लेकिन मैं वीडियो में नई बताहूँ, मतलब नई दिखाहूँ, काबर कि कोई भी आथे त अच्छा नहीं लगा संगवारी हो, तेकर वजह से वीडियो ला बंद कर दे रहे हूँ, है ना। वहाँ ती गाय गरवा मन आवत हेवे, देखो, है ना। और यहाँ पास एकदम ज़्यादा हवा चलत हे और गांव के तो मज़ा ही कुछ अलग रहिथे संगवारी हो। शहर में तो खाली झिल्ली ही लोड़ा देवे, यहाँ तो पेड़ पौधा में लोड़ा देवे। देखो एती पेड़ हे, एती भी रही संगवारी, पूरा कट गे हे, एती अउ हे, है ना। अउ ओती अउ पीपर के पेड़, अउ कुछ कुछ पेड़ हे संगवारी हो, काकर बर सगात हे। चलो दिखात हूँ आप मन ला। संगवारी हो, हमन काकर गए नहीं पता, लेकिन जात होही कोती। और मैं बाहर में खड़े होके मौसम के आनंद लेत हूँ। और ये हरे हमर गिट्टी रहती जो कि साड़ी ओढ़ा दिए होला। और ये हरे हमर गिट्टी और रेत दोनों हेवे एक साथ, है ना। अच्छा भैया, ये हरे हमर माटी और ये दूसरा के रेती हरे संगवारी हो, जो बेचारा मस्त गाय ह बैठे हेवे, है ना। चलो तालाब ला दिखात हूँ आप मन ला। भैंसी मन बुड़े हे संगवारी हो। देखो, देखो, कतका संगवारी हो, और ये दुकान हे। ओती अउ तालाब हे संगवारी हो, लेकिन ओला नया अउ बनावत हे, खाली के अउ गड्ढा करत हे, है ना? ओती मंदिर हे, शीतला वाला। तो चलो, चलथन अपन घर मा, काबर कि मेरे को तो पहुँच के मिलथन संगवारी हो, झट ले घर चुटकी बजा के। तो संगवारी हो, मैं घर पहुँच गया। अति मोर कॉपी अउ कुंजी गा अउ की भी बोलथे, तेन ला रखे हव एमेर पढ़े लिखे बर, है ना। और एक दो ठो चित्र दिखात हव संगवारी हो, कैसे लगही बताहू। तो असली के जेला आप देखे हो संगवारी हो, त आज नकली के बनाए वाला भी देख लो। ये देखो संगवारी हो, एला मैं बनाए हव जिराफ ला, कैसे लगत कमेंट में बताहू, ठीक है। और यहाँ पास मोर भी बना हव संगवारी हो, ये देखो मोर ओतेक खास नहीं दिखत संगवारी हो हा, लेकिन मोर छोटे वाला बहिनी हे ना, दादू किथो, ओ हा अच्छा बनाए हे संगवारी हो मोर ला, मोला नहीं आवय बनाए बर। और चलो, त हमन अंदर चलथन, लाइट ला चालू करत हव संगवारी हो। और कूलर हा तो ओकर पंखुड़ी हा टूट गया संगवारी हो अंदर के, ओकर वजह से नई चलत हे कूलर। और एती साग भाजी में रखा हे, ए हरे भिंडी, ए हरे टमाटर, ए हरे आलू, अउ ओ हरे एक मूली के भाजी। अउ ए कोती हे संगवारी हो हमार, का हे, का हे? अलमारी। संगवारी हो, सकल नहीं दिखाओ मैं हा आप मन ला, काबर कि सकल दिखाना मना है। एती शुभ लाभ लगे हे संगवारी हो। और हमन जब अपन लक्ष्मी माता के पूजा करथन त ए जगह करथन संगवारी हो, है ना। और यहाँ पास हमर भगवान मन हे, चलो दर्शन कर लो आपो मन हा। तो संगवारी हो, ए हरे लक्ष्मी, गणेश, सरस्वती और कई ठो हे, गणेश भगवान, दुर्गा माता, ठाकुर देवता और यहाँ पास अउ कुछ कुछ भगवान मन हेवे। तो दर्शन करना चाहत हो तो कर लो। और यहाँ पास हे हमर झूमर, जो कि बहुत खास हे, दादी ह लाए हेवे संगवारी हो। और यहाँ पास एला मोर बहिनी अउ मैं मिल के बनाए हवन। तो चलो चलथन टेंग टेंग करत, है ना। तो संगवारी हो, आज के वीडियो अत्ते ही तक हे। तब तक अउ मोर वीडियो मा संगवारी हो, वीडियो ला लाइक कर दू, सब्सक्राइब कर देहू। त मिलथन नेक्स्ट वीडियो मा, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।